ओए की देऊं गाल, काई लाई लागी रे बळगी। मंगले की माँ देऊं गाल, नीचे सूता छा, काई पछाटो लाग्यो, आळ जंजाळ सपनो आई छो काई आपां ने। ओहो, ससे नीचे ही पड़ गया। ए माँ देऊं गाल, लाई काई लाग मेली छे रे, कोई चक्कर आ रिया छे के काट मुंह कस्यान पड़ रिया छे, आपां लागी मारे तो। ए राम। अब ध्यान राख, बाद में देख। की माँ देऊं गाल, छोरो न्यारो कणा कठी गियो और देखां। अब सो और देख बाद में। की माँ देऊं, आज घर में काई आग लाग री छे रे यार यू। ये नौरता का बड़ा दन न्यारा चाल रे, खलबलाट काई की आगेड़ी चाल री, देखां काई। पहली पौधा ने पाणी पाबो भी जरूरी है। No, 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 no. देख, अब चालां यार, काई बात है गिड़ी। यार, दादो भी सूतो छे यार, धड़ासोट की आवाज कठी हूं आई। देख जरे बोद्या, सुणबा के मायने तो कठी कमी आगी थारे। घरे चाल र देख्या मायने एक बार। घरे भी काई कोने बळे पणी। दादा, सूतो छे दादो तो। अरे यार बोद्या, वास्तव में तू बहरो हो गयो। सुणबा में थारे कमी आ री छे यार। पा चाल तू तो पा पौधा ने पाणी। अरे काई आग लाग री छे घर के मायने? दादा, अरे बात काई है कि तू कुण छे? दादा। मंगली। हाँ? काई की दादा? दादा? काई बात है की? कुण छे तू? अरे थारी औलाद छूं बोद्यो। ए, आगो बळ कुजात, मारी औलाद तो उड़ गई बम्बई। अरे बाप रे, कसो लफड़ो फैल गयो मारा घर में, यो काई है क्यों? दादा! अरे बाप रे, काई लफड़ो पड़ गयो यार थारे। मने जमीन में सूं निकालो। तो मन का लो काई दादा भाई, थोड़ी तरसा तो राख, तू कुण छे? अरे बाप रे, यो कसो लफड़ो पड़ गयो रे मारा घर के मायने, कसो कोता गलियो छे। बोद्या। दादा। अरे बाप रे। काई क्या? ले मुंडो ले पाणी धो ल्यूं। मुंडो ले पाणी धो ल्यूं। अरे यो कसो उल्टो बोल रियो छे यो। अरे दादा, तू मने न जाण्यो काई? जाण गयो रे कुजात, तू कुण छे, धनिया को छोरो। अरे। जा भाग फटाफट, बोद्या ने बुला ले रे फटाफट, भाई थारो दादो बुला रियो छे, जा। अरे बाप रे, यो काई लापो लाग गयो रे मारा घर में, ए भगवान। अरे तू ही संभाल दादा भाई, अब तो मूं घर बणायो छो, काई कलेश कर दियो काई। दादा। मंगली। हाँ? मंगली। अरे कोने दादा? की माँ देऊं गाल, कणा कठी गई मने छोड़। मैं छूं नी थार कन दादा। तू आत रे, तू कोने बोद्यो कुजात। हेलो। दादा, थारे पसीनो क्यों आ रियो छे अतरो? अरे पसीनो नहीं। हेलो। कुजात, कुण की लारा घूम री छे रे? अरे कुण सूं कर री छे बात तू? तन सतनो कोने करा, आपणे 15 पैसे ले आयो घर में। आ? मंगल्या ने छोड़ कठे गई? अरे तू कुण छे यार दादा भाई? जीव काट दूं दारी को, आजा मार कन पटापट न। अरे बात करा। हेलो। अरे जीजी, मैं बोद्यो बोल री छूं। अरे दादा के मायने कणा काई है की वाली। यो घर बणाए ने जद्या को तो यो मारे समझ में ना री। देख यो तो आंख्या काढ रियो जणा कोई आओ ने। जस्यान देख। अरे तू आजा। बार तो फोन काट, मैं तकाड़ ले आवूंलो कटी कटी जार। दादा। हाँ। जाणे थी कि मैं कुण छूं? बोद्या। यार थारे काई क्यो यार दादा? कुजात मने क्यों पकड़िया छे? मैं तो सूतो छो। सूतो कोनी छो, तू बार पागल पागल बातां कर रियो दादा भाई। यार बेटी, लाइट गई काई? मारे अतरी गर्मी क्यों आई रे दादा भाई? पूरे देख यहाँ पसीनो पसीनो हो गयो मैं तो। लाइटां वाइटां काई, आपां तो खुला में छां, लाइट तो बार कठे झुपली, रात ने झुपली लाइटां तो। दादा यार, बावली बावली बातां मनमान कर रियो तू यार। तारी चोट पड़े तारी, कुजात कस्यो गंडक कियो छो मारे भाई, भाई बावली बावली बातां कर रियो छे। अरे कस्यो गंडक न कियो, थारी बावली औलाद खी छी बोद्यो। नहीं रे। हाँ। देखजो रे कुजात, तारी बात सांची हो कदी। अरे यार, मैं झूठ कह रियो छूं यार दादा तने? एक काम कर दे, मैं सोर देखूं छूं, तू ध्यान राख मारो। आराम से सो। अब चाल केसरा ने फोन ही कर दे बोद्या भाई कर, इमें फायदो छे। फोन आली डोकरी, फटाफट केसरा के फोन लगा, मारा दादा की काया बगड़ती आगी। हेलो। हाँ। आ काई टमेटो लाग रियो छे बोद्या? अरे केसरा, टमेटो तो यो लाग रियो छे, वो बड़ा आदमी केवे छे ने भाई, स्याळ का ओटा दन आवे जदे गांव सामी मुंडो करे छे। जो माका ओटा दन आ रिया छे, मारो दादा ने कणा काई हो गयो, खाट पर सूं ई पड़ियो पड़ियो, दो बार तो तळे पड़ गयो। अरे कणा काई काई बोल रियो छे यार केसरा, मां घर आ तू। अजी काई हो गयो? कुण पड़ गयो खाट पर, कुण को आ रियो छे फोन? थारो बाप पड़ गयो खाट पर सूं। कानी घणी लगावे की माध्यो की तो मंगले भायो पड़ गयो। बड़ा दन चाल रिया छे, कर दियाला कोई उल्टो सुल्टो काम जो तकलीफ सतागी। आ बोद्या। हाँ यार, फटाफट मां घर आ तू। की मादे की तो ये दादा भाई थारी काकी ठा ली नरे वो पोता लगा री छी या चूल्हा के। अबार तो फोन काट तू, फटाफट आ जा। घरे आऊं फेर? घरे आणो पड़ेलो। माद्यो। ठीक चाल, ठीक। ठीक। अरे मिचिया काका, वाका दन खराब चाल रिया जिस्यूं तम बात आ री छे दूसरा की। तू क्यों बीच में लोन ले री छे, पोता लगा ले ने। कि मादे की तो वो बड़ा आदमी खेवे छे ने भाई, माल खाओ माट्या को और गीत गाओ बीरां को। अरे की मादे की तो खड़ी मंगले भाई यार कने पीसा तो न ले मिली छी या। बार देखा जा देखा, दूध को दूध और पाणी को पाणी है जावलो। चालां सुख दुख में आडा ना आया तो कदे आऊंला। या बोर री तो अस्यान ही माथा फोड़ी करबा में रेवली। आगो ढुल बात बाप के मंडे गावणा ने, न तो हांडा को, न चमचा को। मारे तो नौरता चाल रिया छे, जो लीपी पोती कर, रोटी बणार खाऊंली। अरे मारा लाडू ल्यावो रे। अरे सारा लाडुआ ने खा गया रे, मारा जातरी भूखा गया चा रे। हे भगवान, अरे कसो कलेश करे छे मारे घर के मायने। मने तो लागे छे घर में ही काई न काई कुछ। जदे वो लाडू री याद आया थी। मने लागे छे घर को मुहूर्त ढंग को नी हो। हे भगवान, संभालो, संभालो रे दादा भाई, हाथ जोड़ूं थारा, काई लापो लाग गयो थारे। अब तो पक्को कोई न कोई आ गयो भाई दादा का डील के मायने। अरे भगवान। बोद्या, हाँ? काई करो? यार, लाडू मांगे जी, केसरा। केसरा, हाँ? इने अड्डाऊं ले चाल, ले चाल रे, देख, देखां उतरे जक न उतरे। देखा खाट पर उतारन, देखा एक खाट पर। हाँ। ये उतार, स्यान तो न डटे। केसरा। या ले, मैं कियो जो ने। भया, छे जो मां के घर में कलेस। मैं कियो जो तो न बण गई छे पेले आली। छोड़ केसरा, मने क्यों पकड़िया छे कुजात? आ कुजात कोने, बात थारे मायने कलकारियां चाल री छी। देखी की चोट पड़ेगी, कुजात दे मने बावड़े बणा दियो काई? तारीखा को बाहर झोपड़ो तोड़ दूंलो। आ काई कोने रे मंगला भाई, वो तो सांप आगे बताओ थारे जो बोदे बुलाई जो। आप कदा आवलो कुजात निया घरां के मायने आछा बावड़िया बणा मेल्या रहती धोनी का धोनी और मने। अरे केसरा बार पाछो बैठ जाओ न खाट पे, पक्को आवलो। बोद्या। हाँ? थार दादा ने खाट पे बठाण देखूं के? पक्को पर लो भाई कर बठाण देख ले। ले मंगले बा, बीड़ी पीवा रे बैठ। बीड़ी पीवो लो क ले भाई, मूं क भाई उड़े भाड़ा में टांडा ढोरां ने संभाले तक कुछ जात। सब संभल रिया छे। No, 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 no. पाछो उतार, पाछो उतार। मैं कियो छे ने। अरे थारे काई जाओ दादा, मारे बात ही समझ में ना आ री। केसरे की मादेव गल मारे गर्मी आगी री। ये मारा घर में काई कोतक हो री जी, काई लाई लागी बळगी, मारे समझ में ना आ री यार। मंगला बा या काई कोने, मैं तने गृह प्रवेश में देख ले, कलश को पाल सो फूट्यो छो ने गाडे जद्या। हाँ। मैं कियो कोने का भाई थारो काम सफल नी हो। बोदे की मादेव गाल करमटा फूट गया काई जी, देखी तो थारी जीजी उठे घरा न डटी एक भी दन। केसरा। हाँ? अब तो जद्या थारी बात मान लेता ने, तो या नौबत ना आती। अब तो ये झोपड़ी में रेबो और भूत बरा भोज मार दादा ने। केसरा, तू ही कर भाई दादा, भाई जो भी करे ने जो, काई घरां छोड़ तो कठे जावां। केसरा। हाँ? तू केवे ने तो अबार ये झोपड़ी का आग लगा दूं, सारा भूत टपरी उपरी सब बळ जाला। देख बोद्या, भूत भी न बळे, टपरी भी न बळे। यो तो कोई वो जाणतेर कोई तांत्रिक आलो होलो ने, उसो ही जापते होलो थाकी टपरी को, देख ले मारे केबो माने तो। अरे तो केसरा, मारे दादा को कढाणू छे, घर को कढाणू छे आपां ने। हाँ? हाँ। घर को कढे और थार दादा को तो ऑटोमेटिक ही कढेलो। तो फिर कुण ने पूछां दादा भाई? अब देख, मारी बात मानो तो मार कन तो एक ही छे देख आदमी। कस्यो? वो मांग्यो कोने मांग्यो? वो मांग्यो, अच्छा, वो आंकड़ा आलो मांग्यो। अरे नहीं, नहीं, वो चाणा तापरा में रेवे छे उंडे। दादा भाई, थारो काई छे, कस्यो मांग्यो? वो काई छे पेले वो सेवक रेड़ो छे, वो जाणतेर छे। अरे देख। अरे अब करां काई? देख, ये तो मर गयो पाछो दादा। अब ले चाल, तू ले चाल ही ना। इने ले चाल मारा बाप ने। गयो, अब गयो। केसरा। हाँ? वो मांग्या सूं बात कर फटाफट, नहीं तो मारो घर बर्बाद है बा मारी। ले फोन दे, फोन दे। फोन कर। कि महादेव का नंबर है। हाँ। लगा। फोन आल डोकरी, मांग्या का फोन लगा, वो छाणा तापरा आला के। फटाफट कर, फटाफट कर। हेलो। हाँ मांग्या। अरे रुक, रुक, बैठ र कर बात बोद्या। हाँ? अच्छा, तलजूड़ रो, अच्छा। अरे वो तो बात करनी छे। वो काई छे, तू वो सेवक रेड़ो छे ने पेले। मारे घर की परेशानी बता पूरी। भाई घर बण्यो छे वो नहीं हो। काई छे रे मंगले भाई, काई छे गृह प्रवेश कराई छे जो घड़ो गाड़े छा। अरे कलश, घड़ो नहीं। हाँ, कलश, कलश। अरे उमा थोड़ी कमी रेगी रे, जो वो काई छे बार वो कर रियो छे, वो उधम मचा रियो छे। कतरा लागला? उको टोटको कर जा, पीसा की बात मत करे, फोकट में। हाँ, पीसा तो भले मंगले भाई, बोदे ने बेचर दे दे। थारी माँ जो मैं पकड़ोगे। अरे नहीं, नहीं। चोखो चाल, चोखो। कठे? नाथाबाड़ी में। ले चला, चला यार, केसरा। सरालो बाबो, हाँ? अच्छा, अच्छा। कठे पूछां फेर? अच्छा, अंडे चाणा तापरा चौराया पे। ठीक, ठीक। हाँ, हेग्यो बोदे काम हेग्यो। काई कियो? कचे चाणा तापरा चौराया पर पूछ ले भाई नाथाबाड़ी सराला बाबा का। अब सुणो दोनी और मारी एक बात सुणो लागे। हाँ, सुणा। मारी क्यों मट्टी करकली कराओ छो, मने कठे लेर जाओ पड़ो छो, ते तने न लेर जा रिया। तन तो न लेर जा रिया, तू तो मां के साथ जा रियो छे। हाँ, तू, अच्छा। वो तो उने ले जा रिया था ऊपरला धणी ने। हाँ, थार मायने छे वो। हाँ, अड्डा कोने वो? मारे मायने छे। हाँ। अरे, काली करी मारे। अरे नहीं। अरे, अरे, मैं काई करे? अरे, केसरा देख रे। आगे ले गयो काई तू? ले अड्डा कोने वो? ना चाल रे, तू तो कह री भाई तम छे। वो अड्डा कोने, कदे कदे आ जाओ तो मायने थारे। ले चालो, चालो। हे भगवान, वो बाप के मंडे गावणो मंगलिया जी ने नया नया जाणतेरा के ले जा रियो छे। कठे वो जाणतेर न बण जावे। देखें एक बार बीसूं बात तो करां, कठे ढुल रियो छे। फोन आली डोकरी, वो बाप के मंडे गावणो ओछी गोडियाला के फोन मला। मैं बात करूंली। हेलो। हेलो। अरे थारा बाप का मंडे गावणा, कठी डुल रियो छे, कुण ने ले जा रियो छे तू? ई माजो करम चांदनी, नीका तो बोल ले। चल हट। तू खुद ही जानतेर बण जावा ने ले जा ले जार। थारा बाप ने ले गयो काई जानतेरा के, ले गयो तो मारा मंगले भाया ने तो। कठे गमटी बणा ले गमटी, जीके मायने थारी थरपना करवा ले। अरे जो थारे नीका नून भरूं लो घरे, गमटी बणा ले, थारा डोकरा ने बठाण दे ना गमटी बणार। डुल जा बाप का मंडे गावणा, तने शर्म ना आ री। ओम सरा दे, सरा दे, सरा दे, सर र र। ओम दुख मेटे, फर र र। ओम बाजरी दे, बाजरी दे, कोई भगतां की हाजरी दे। ओम सरा देवाय, सर र र। ओम सरा दे, सरा दे, ए बाजरी, कोई भगतां की हाजरी दे। आ तो भाई केसराम, मारा घर को बढ़िया जाबतो करा दे, जो मारा छोरा का पीला हाथ हो जावे, नहीं तो यो भी मेरे के ऊपर जंत बणो लोई की माध्यम गाल। केसरा, मैं तो जंत बणूं, खाना कुआरो मरूं, पण पहली दादा को इलाज करा दूं दादा भाई। आजा। केसरा, कठे छे वो? अरे आगे न नाता बाड़ी में बताई छो। या ले। बर्बादी की महादेव की तो कतराक दन भरा लो यूं ने। थोड़ी बार उतर के ले बता, जंगल में ले बात पटका। एक छाती पर चले दादा भाई। अबार खड़ा जी तो डील में तू बर्बादी ने। बल्ले बात थोड़ी बार उतर के ले। गयो, गयो। पर ज्यादा ना हो दादा। मंगला भाई, ले चाल रे बाबा के। बोद्या? No, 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 no. मारे कहो कि चोर हाँपणी कस्यान आ री थी, मने कुछ जात है। उन्हें ही तो कटा पा चाल रिया था मैं। कटा ने तेरे मारो जीव भी निकल सके, भाई की सौगंध रे। ए, छोड़, छोड़, चाल बात। अब तो आजा। यही जगह? हाँ, यो ही दिखे यार। भक्तों की दे हाजरी। हाँ। अरे मारी सुन बाबा जी। हाँ। सुना। नाम सुन रहा है जब बाबा सुनाओ काई, अब सुनाओ ला दुखड़ो तो। बाबा ये काई छे? बेटा ये पाट्या सरा छे, या के हाथ मत लगा, वरना लेना का देना पड़ जाओला। ते तो मैं आया जो काम करूं, मां के काई चढ़ पीड़ा चाल रही जी, मंगला बाया के। काई है गयो? अजी सराला बाबा भी मंगला बाया की काट उठ उठर पड़े छे, जिबे कह रही छूं मैं तो। हाँ गुरु, बता इनकी क्या बीमारी है? केसरा, काई छे रे? काई नहीं बोलते सरा आडा पड़ गया। देबा लाग दाजी के। आगे भाई, आगे। हाँ। संभालो। अब संभाल। अरे दुश्मन वो, अरे धोनी का धोनी, मने अरे सराला के ले रहा छे रे। अरे आता ही कह दियो छो रे, मने जमीन में गाड़ दियो रे, नतरी को पग ले जाऊं लो मैं। संभालेंगे बाबा, ये काई था लाई सदा लाई रे जी। ए बेटा, सामग्री लागेली। अरे तो बोलो ने मारा बाप, सामग्री काई लागेली? 5.25 किलो लाडू। थारे मुंड में पड़े लो काई? नहीं, आ बाला ने दूं लो। अरे, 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 उतार, उतार, कैसे उतार? और अरे मारा बाप राबा दे बनियान ने तो। हाँ, और काई चावली बता? 10 किलो केर का कोयला। कुण थारे दाजी ने बाड़ला काई थे? नहीं, के मायने आ री जी का बाप ने। को बाप को दादा ने को सराद खाटे जो बाप। मर गयो वो तो? हाँ? हाँ। पहली क्या न बताए बेटा, वो कोई आ रही जो परिणाम ही में ज्यादा। अच्छा, मार दाजी कोई आ रही जो परिणाम। हाँ। और? और तो बस कोई घर बनाए जिम गड़बड़ी कर गया। अब रुको, याने पूछ लिया ना, धणी ना आया जाने। हाँ, पूछो। पूछ केसरा। हाँ, बोलो काई मांगला बे? के तो दियो ने, एक बात केवो तो वाई बात रे, बार बार केवो तो वाई बात। अरे दुश्मन वो जमी मु नकार दियो रे, नतरी को जान ले जाऊं लो बाहर। जमीन मु काई नकाला, काई बता रियो छे यो? अरे ताको घरे प्रवेश करे जिजे काढो कोत रे यो उंडा आंगल मेरे तने रे मने। आगे के याद बचाओ। अरे चल रे। अरे सराळा बाबा, अरे मने मेल्या छा जद्या मारो पालसो फूट गयो छो रे, तो भी जोरी जोरी मेल दिया रे। सुण लिया ने बेटा ओ। केसरा, हळका में ले लियो, दिखे छे तू मने। अने आगी ने बोद्या बात। ते केसरा ने क्यां जाणे छे? अरे केसरा ने काई, मैं थांकी दोन्या की पूरी जन्म कुंडली बता दियो रे, अंतर्यामी छूं। हाँ, तने भी बाप का आगे डर लाग्यो, सराळा का आगे जिसो आगे। अरे बाप केसरो गुलाटी। आ काढेला तने, अब काढेला, तू शांति तो राख। देख सराळा बाबा, या तो चढ़ पीड़ा मेट दे म्हां घर की। बताऊं काई, ये मैं काई देखे जी के मायने? जावली, इमें तो देख कर बताऊं छूं मूं। केसरा। हाँ। दादा भाई डोकरा को नास ही रियो छे, देख लत्ता होता को और सबको। आज तो थाके हाथां सूं वे रियो छे। इने पूछ ले बाबा ने फटाफट, जो करणू जो कर दे, मारे कलेश मेट दे घर को। अब बाबा बता दे कोई सामग्री बताओ जो कर लेला मैं। हाँ तो बेटा सुण लियो सामग्री, 5 किलो लाडू, एक पालसो, हाँ। और कलश, हाँ। घर के मायने जार गाड़ दियो, अर इको कट जावलो बात। दुबारा गड़ेला बोद्या। दुबारा गड़ेला। ये काई कह रहा जी, आगे भी सुणो। हाँ। कलश। अच्छा, ये न्यू कलश ही चाहिए। बेटा, हाँ, बोल। मने पूछ लिया बात पहली। हाँ गुरु। केसरा, आप कस्या गुड़ आ गया आडी ऊपरे यार। कि माधव कतराक गुरु जी, ते आ जाओ ना नीचे ही जो सारो रमाद मटे। इनको बता दो कहाँ क्या करना है। हाँ गुरु बता दे। अच्छा अच्छा, टपरी में से निकाल के। अरे कुछ हाथ वो टपरी में निकालो और दूसरो पालसो मेल दियो रे, नतरी की जान ले लूं रे मैं। अब गाड़ देला, जाओ ते बाबा कन आओ या ना। जाओ बाबा साहब। हाँ, कना। चमत्कार को नमस्कार करोगे आप भी। हाँ, कना देखा। हे गुरुदेव सरियाला बाबा। अरे केसरा गागरो। गागराळो। बदे आसी मत उड़ा। अरे बाहर। गयो, गयो, गयो। बैठ जाओ महाराज, बैठ जाओ। केसरा, ये तो देख महाराज, लंबो लट्याक पहिरे छे गागरो भी तो। नहीं भाया, करामात छे बाबा की। बोद्या? हाँ? अरे चोट पड़े तारी कुजात। मंगले भाया, ये गयो इलाज। हाँ? हाँ। जाओ बेटा, सही बता। तारी सौगन। बाबा, धोक दी छे दादा भाई तारे। खुश रहो। अस्यान को अस्यानी आशीर्वाद राखजो। और मारा बोद्या के पटापट बीनणी को जुगाड़ कर। और यो केसरो छे जिके कोई संतान न लागे जे भाई, तारी मेहरबानी हो जावे तो रुकालो ददई ने भी। हो जाली। हो जाली। हो जाली। तो इने दे लोग या फिर उन्ने की लुगाई लेणी पड़लो? ले बाई जी नी दूं लो। जला, जला, सरो जला। सरो जलाओ। हाँ, जला। ला रे बेटा, एक सरो तोड़ ले अंदर। कुण ले आओ नो? मैं ले आऊं, मैं ले आऊं। ले आओ। मैं ले आऊं, मैं ले आऊं। यो सरो जलाई की माध्यम गाल जो लाजो। केसरा जेल दीजो भाई की सोगन रा। केसरा जेल दी निका। अगर ओम थाम। तो राटे काट रहे हो पापा। भूमि मुसराम हाड़िन संतानम पुरुषान बलि हम्बलम स्वाहा। अरे बेटा, इसको ले जा, ये मेरी मजाक उड़ा रहा, नहीं तो ये कबूतर बन जाएगा। ए, बाल बच्चा छे, पाणी समुंदर में कटा हो छे, नाडू लेखा जुड़िया उपजे छे। अब ते तो महाराज छे ने, सेन काई करो छो? तो यो तो मारी छाती पर कटा रियो छे। छाती महाराज। हाँ। कोई कहानी कुबायो तो नी आवे ने बाल संतान? कत्ते भी नी, और सरा ने भी देख लियो एक बारी। अच्छा, जान। इकी नाई को ये बोलो। बिल्कुल। लंबो। लंबो। देख जरा कटी ऊंदरो जा। ये वाह। मंगला। अरे इसको ले जाओ यार। यार सारा तो नारियल जलाओ जी, सरो क्यान जलायो? मैं भी स्यान कियो छो, बोदे हुए जिदे जो स्यान कोई जलाई छो, जो लंबो लट हुयो। चल, चल, चलो फटाफट। ले चल। महाराज, अंतर ध्यान हो जाओ, ते भी अब मैं घरा जाऊं, चमक। आ, निकल जाओ। ले, चल, चल, चल। आजा, आजा। दादा, देख ले महाराज ने एक बार और। अरे, ले जा इसको। राम राम सा। राम राम सा। तो दोस्तों, वीडियो में बहुत ही ज्यादा आनंद आयो, आनंद आए तो लाइक, कमेंट, शेयर कर दियो। और दोस्तों, अगलो वीडियो शनिवार ने सुबह 11 बजे, इसु भी धमाकेदार और धांसू आवलो। तो दो बात बोद्या सु भी करो। और दोस्तों, बिल्कुल आपणा नए नए वीडियो देखबा के लिए थाने राजस्थान म्यूजिक कॉमेडी पे जार चैनल ने सब्सक्राइब कर दियो और बेल आइकन जरूर दबा लीजो। दोस्तों, राम राम सा। राम राम सा।